राम राम जी सारयां नै। आज सुबह सुबह नवरात्र की कढ़ाई करनी थी, नौवां दिन है, नौमी की कढ़ाई करया करें हम। शाम नै चणे भे दिए थे, वे फूल गए थे, फिर सुबह उठ के आग बाल के उस पर धर आए थे चूल्हे पे, क्योंकि आजकल सिलेंडर की, गैस की बहुत दिक्कत हो रही सै ना, चूल्हे पे ही करना पड़े सारा काम। चणे उबल के तैयार हो गए थे, फिर मैं घेर मां ती तार ल्याई थी, फिर मैं इन्हें काढ़ दूँ सूं, छोंक दूंगी, इतने ठंडे हो जाएंगे। फिर वहाँ पे हलवे का पानी धर आई थी, हलवे का पानी गर्म हो जाएगा। फिर मैं साथ साथ में इन्हें छोंकण लागी, मैं पहले ये छोंक दूँ सूं, हलवा बाद में बना दूंगी। फिर मैं छोले छोंकण लागी, छोले छोंक दिए हैं भाई। फिर मैंने कढ़ाई धर दी थी, फिर साथ साथ में पेठे की सब्जी बनाने लग रही। बच्चे बोले, "मम्मी, पेठे की तो कम खाऊंगी, आलू की बना दी।" मैंने पेठे की सब्जी भी बना दी, फिर आलू की सब्जी भी बना दी। दोनों सब्जी बन के तैयार हो गई सै और चाय भी बन गई सै। चाय का इंतजार भी करण लग रही सासू माँ, बोल्या, "चाय छान की, पहले चाय पी लो।" तो चाय छान की फिर मैंने सारे चाय दे दी। फिर मैं सासू माँ ती चाय पकड़ा दी, चाय का इंतजार हो रहा था। और इसके मम्मी पापा ती भी दे आई थी, वे घेर में थे और घेर में चूल्हा जलन लग रहा सै, साथ साथ में आग भी बाले सै, उस पर घी धर राख्या सै, पूरियां का हलवा मैं गैस पे बनाने लग रही। मैंने भजन भी चला राखे सै माता के, माता के भजन सुनते सुनते प्रसाद भी बनन लग रहा है और आनंद भी आ रहा है। फिर मैं भोग की तैयारी कर दी, अंगारी लेके आई परें ती, फिर अंगारी पे भोग लगाना, घर में सूता आ जा। माता का भोग लगाया, इतने कन्या आ गई थी भाई। कन्या का पहले तो मैंने पैर धुआए, पैर धुआ के उनके पैर पूछे, तिलक करया, फिर कलावा बांधा और तिलक भी कर दिया। फिर बाद में प्रसाद ग्रहण करवा दिया। जो कन्या पहले आ रही थी उन्हें तो प्रसाद ले लिया, फिर और कन्या आ गई थी। फिर कन्या के हाथ धुआए, हाथ धुआ के पुछवा के मैंने प्रसाद दे दिया था और जयकारा लगा दिया था, "बोल शेरावाली माता की जय।" सारी कन्या ने मेरे ते आशीर्वाद दे दिया था और मैंने इनते प्रसाद दे दिया था। लड़की भी एक देवी का ही रूप हो है। जयकारा बोलो। बोल जयकारा दी। और जोर से बोलो। जय माता दी। ये दोनों पापा बेटी खेत में जोत लगाण चले गए थे। मैं मंदिर में गई थी, माता का मंदिर है। फिर मैंने तुलसा ती पानी दिया और सूर्य देव ती दिया। सूर्य देव ती जल दे के आके मैं नीचे सासू माँ ती प्रसाद दिया, पैर दबा के आशीर्वाद लिया और फिर मैंने भी प्रसाद ग्रहण किया था। फिर गायां ती दे के आई थी, गौ माता ती देना प्रसाद पहले निकाल तो दिया था, फिर बाद में ही दिया था भाई, पहले कन्या जमा दी थी, बाद में गायां ती दिया था। फिर कपड़े भी सूख गए थे भाई, कुछ तो रह रहे थे गीले। आज जल्दी सुबह मशीन लगा दी थी तो जल्दी पहले कपड़े भी धो दिए थे। फिर धूप तेज आई ना तो सारे कुछ सूखे थे, कुछ ना सूखे थे, मैंने उलट पुलट कर दिए। धूप तेज आ रही थी, वो कपड़े भी सूख जाएंगे। बर्तन भी धोण लाग गए। हाँ, बर्तन धोण लाग गए थे। कन्या बैठा दिया, तो सुबह सुबह जल्दी उठे थे ना, तो कन्या सबती पहले हमने बैठाई, 7 बजे तो कन्या बैठा दी थी। मंदिर में भोग लगाया है, सारे का जोत बत्ती करे, ये हम भी पूजा पाठ करके फिर भोग लगा के हम भी इतने बर्तन हो गए। ये तो धो दिए, घेर में भी धरे हैं, पूरी पारी तो चूल्हे पर बनाई थी ना।